ਦਾ ਨਾਮ ਜੀ ਮੈਂ ਅੱਗ ਬਜਾਈ ਸੁਭਿਆ ਅੱਗ ਕਿਸ਼ਨ ਸਿੱਧਿਆ ਕੀ ਅੱਗੇ ਸਾਥ ਉਡਾਵੇ ਮਿੱਠੇ ਤੋ ਪੱਲੇ ਰਹਿੰਦੇ ਲਾਗੀ ਉਸਤ ਨਿੰਦਾ ਨਾਨਕ ਜੀ ਮੈਂ ਹੱਬ ਬਜਾਈ ਸੁਭਿਆ ਅੱਜ ਇੱਕ ਨਾਮ ਦੀ ਸਮਾਪਤੀ ਹੋਵੇਗੀ ਆਪ ਜੀ ਨੇ ਨਮਸਕਾਰ ਕਰਕੇ ਤੁਸੀਂ ਬੈਠ ਜਾਣਾ ਹੈ नहीं नहीं करो नानक लाभ पहली आरंभ काज रचाया जान कहे नानक लाभ पहली आरंभ काज रचाया बेनती है हूँ दूसरी सतगुर पुरख मिलाया पुरख मिलाया बलराम जियो निरपौ पै मन हुए हों मैं लगवाया बलराम जियो निर्मल पौ पाया हर गुण गाया हर विख राम मधुरे हर आत्म राम तुसारिया स्वामी सर्व रहया पर दूरे अंतर बाहर हर प्रभु एक मिल हर जन मंगल का